बहुत पुराना बखत रहिस। कोटमारी नाम के गांव ह हरियर धान के खेत अउ मउहा के बांसा के बारी ले घिरे रहिस। दिन बेरा गांव म चिरई चिरगुन गावत रहिथे अउ रात बेरा झिंगुर अउ उल्लू के आवाज गूंजत रहिस। गांव के बीचों बीच रहिस लखन किसान। ओखर जमीन सबसे ज्यादा रहिस अउ अनाज भी खूब होवत रहिस। लखन ह अमीर रहिस, फेर मन के रूप ले वो बहुत लालची रहिस। लखन ह अपन घर के बारी में बड़े-बड़े हंडा मटकी म धान ल भर के रखे रहिस। ओखर पास अतका धान रहिस कि ओ धान ह पूरा आधा गांव ल, मतलब, पूर जातिस, अतका सारा धान। ए धान मोर परवरिश के हवय, मोर घरवाली अउ मोर लइका मन बर ए। दूसर गांव वाले मन अपन भाग मन लिखे धान खावंय, मोर धान मन से एक दाना भी नइ पाही। गांव के मनखे मन ह मने मन में सोचथे, "ए लखन मेर अतका धान हे, फिर भी ए अपन धान ल कोनो ल नइ देवय।" अइसने दिन गुजरत रहिथे। फिर एक साल गांव म अचानक अकाल पड़ जाथे। खेत बारी म फसल बर्बाद होगे। गांव वाले मन भूख ले तरस गे रहिन। सबो लोगन मन लखन के घर गइन और कहिन, "लखन, कुछ अनाज दे दे हमन ला, हमर लइका मन ह भूखे मरत हे।" "अगर मदद करबे लखन, त भगवान तोला अउ जादा दिही।" फिर लखन ला आगे गुस्सा। धान मोर हवय, मोर जिनगी रहिस तब तक ककरो बर नइ, अउ मन मरहूं तबो मोर हांडा के धान ला कोनो हाथ नइ लगाही। ए बात ला कहत कहत लखन ह जमीन में गिर गिस। ओखर आंख लाल होगे, मुंह ले लार अउ खून निकल गे। मरने से पहिली ओहा हंडा म उंगली दिखाके कसम खा दिस। जेकरा हांडा ला हाथ लगाही, मैं ओकर प्राण ले लहूं। लखन के मरतेच पूरा गांव ह डर म आगे। ओखर घरवाली, ओखर लइका मन ह धीरे-धीरे कहीं गुम हो गिन। गांव वाले मन कहिन, "लखन के आत्मा ह हंडा म बस गे हवय।" रात बखरी म अजीब-अजीब घटना होए लागिस। हंडा अपने आप हिलथे, धान के जगह राख अउ खून टपकथे। कतको रात हंडा म ले धुआं उठथे अउ ओखर बीच म लाल आंख वाला साया दिखथे। ए हंडा में लखन के आत्मा बस गया है, कोनो ओकर नजदीक मत जावो, मैं तो चेतावत हूं। का बाबा, भूत प्रेत कैसे हो सकते हैं? ये सब सपना होही। आज रात मैं बखरी जाके देखता हूँ। गांव वाले मन ह ओला रोके के बहुत कोशिश करिस, लेकिन ओ लड़का ह, ओ जवान ह रुकबे नइ करिस अउ चल दिस हंडा। जवान ह रात म दिया ल लेके बखरी गिस। अंदर गुप अंधियार रहिस, हवा जोर से सरकत रहिस। जइसे ओहा हंडा के मुड़ी ला उठाइस, भीतर ले जोर से आवाज गूंजिस। धान मोर हवय, मोर, तोर नइ। हंडा म ले राख अउ खून बाहर गिर दिस अउ ओखर बीच ले लखन के परेत निकलिस। लाल आंख, काला चेहरा, लंबा हाथ। जवान ह डर ले कांपत रहिगे। ओहा भागे के कोशिश करिस, फेर हंडा के पास गिर गिस। दूसर दिन गांव वाले मन ला ओखर लाश उही जगह म परे मिलिस। ए घटना के बाद पूरा गांव म दहशत फैल गे। कोनो रात बखरी के नजदीक नइ जाथे। हंडा ला अभिशापित माने लगिस। कतको लोगन सपना म लखन ला देखथे, जउन ह कहिथे, "धान मोर हे, बटिया नइ। धान मोर हे, बटिया नइ, एला मत बांटहा।" गांव वाले मन ह अब्बड़ डर्रा गिस। फिर उमन गांव के नजदीक के मंदिर के पुजारी ला बुलाइन अउ ये बात ला बताइन। ये हांडा शापित हवय। जोन मनखे लालच म ओकर नजदीक जाही, ओला परेत लेवट लेही। पुजारी ह मंत्र पढ़ के हंडा ला तोड़े के कोशिश करिस। जइसे ओह हंडा म हाथ लगाइस, भीतर ले जोर से विस्फोट जइसे आवाज होइस। धान के दाना मन चारों ओर बिखर गे अउ लखन के परेत ह राख म समा गे। फेर पुजारी ह सबो गांव वाले मन ला चेताइस। याद राखो, ए हंडा जिनगी भर बर अभिशप्त रहिही। जेकरा सपना म हंडा दिख जाही, समझो ओकर ऊपर आफत आवत हवे। ओ दिन ले गांव वाले मन ह ओला लखन के हंडा बखरी कहे लगिस, लखन के हंडा कहे लगिस, अउ रात म ओती कोनो नइ जाथे, अउ जौन ह गलती से ओ हंडा ला रात में छू देथे, ओखर जिनगी के सूर्य उदय नइ होवय, सुबह नइ होवय। ए रहिस आज के कहानी संगवारी हो। बने लगिस होही त लाइक करू अउ चैनल में नया हो त सब्सक्राइब करू।